कैसन भारी हो बैठो बताई हो ये दिल को रुपया ले लू तो लेकर चली आओ पुरानिया बजाता जोड़ ना देनी हाँ पुरानिया बजाता जोड़ ना देनी प्यार हाका देखी कोनो डॉक्टर निकल बता सकत की धारा लभेरिए भइल बा अने कोनो मेडिकल पर दवाई मिली गइलो दू खोरक दवाई खाली है ठीक हो जाए ना डॉक्टर बने ना दवाई बा आए कर डॉक्टरो बने या दवाइयो बा एकर डॉक्टरो बने या दवाइयो बा के है डॉक्टर जेकरा से रोग लागल बा वो डॉक्टर ही हो आ दवाई वो करे लगे बा एक एक खोराक दे दी कि मिजाजबे ठीक हो जाता है हाँ दवाई वो करे लगे बा हाँ ऐसे प्रेमी कहता रे का लड़ी जाला हो जब ई नजर से नजर हेलो हेलो अक्सर प्यार के परिभाषा ही है कंचनपुर के सरपंच साहब रामचंद्र यादव जी जहां कहीं भी हो लक्ष्मण यादव मुखिया जी से आके मिल लीजिए धन्यवाद। प्यार यही से शुरू होला कहां से आंख से जले आंख से आंख टकराई ना या केहू के देखबो ना तले प्यार ना हो हालांकि ऐसा नहीं कि आंखें से प्यार होला प्यार ओसहु भइल बा ऐसे भइल बा बिना देखले के कर कृष्ण जी के रुक्मिणी जी के बिना देखले प्यार सुन के एगो फिल्म बनल बॉलीवुड में ओहू में ना हीरो हीरोइन के देखले ना हीरोइन हीरो के देखले कौन फिल्म हो प्यार हो गई कौन फिल्म हो जनेश्वर सिंह उर्फ डावा सिंह कौन फिल्म हो एगो फिल्म आई रहे जावा सिंह एगो फिल्म आई रहे सिर्फ तुम मुखिया जी से आके मिल ली ओमे अंतिम में हीरो हीरोइन मिलता रहे वो बिना देखले प्यार हो गई बबुआ हाँ ऐसे लड़ी जाला हो जब ई नजर से नजर उसका उम्र के असर होला पागल के हाल ये हाथे में जाल होला पागल के हाल ये हाथे में जाल तलवार की तू धारी हा ई प्यार
ऐसा तलवार हो जने के दोनों तरफ धार रहेला हेनहु से मरबो तो कटी हेनहु से मरबो तो कटी तलवारी तू धारी हा उठा से ना झराई हो ये दिल के बीमारी उठा से ना झराई हो ये दिल के बीमारी अखिया लड़ो जब से दिल में करार की से दिल में हम कैसे गुटखा खा के मुंह बिगाड़ दे तरी सब क्या करबो अभी कमजोर बिया अभी तनी बकेन गाय के दूध पी तो तनी ताकत हो जबई हां ए घरी बकेन गैया के दूध कब न पिए तरी सब अरे अइबे कियो नहीं रह जइबे रे तोरी माल लेके हेने चली आओ हां ओई जे खलील भाई तो ध्यान रखो हाय वो ले ले हां तो ठीक भाई अब के तन ठीक ठाक लागल लक्ष्मण यादव मुखिया के ड्राइवर जलंधर भैया शंभू बीघा हजारों हजार के पुरस्कार बा और लक्ष्मण भैया के ड्राइवर भोला जी भोला सिंह जी वहाँ के शंभू बीघा हजारों हजार के पुरस्कार बहुत बहुत रुपया पुरस्कार तोहरों को भोरे हमनियों को कुछ दे भी हमारा तो कुछ ना ना घर तू रुपया ले ले पहुंचाओ तरह अभी तो मोहनियो हमार नहीं खे ना रह जा तारे के भोरे गौना ही खत्म हो एकर बाद तार खाली भेंट कर लियो हमने की न की हां तो उधारे रह जा ऐसे भाव बका बबुआ हो ई रोग जब लग जाई राधे भैया एक सारा करा लो ना आई सीटी स्कैन करा लो ना आई पूरा फुल बॉडी चेकअप एमआरआई करा लो ना आई ये चिन्हाई कब ना भूख लगी ना प्यास लगी देह दुबराई जाई मुंह सुखाई जाई ना जियबे करबो ना मुहबे करबो ई कैसे ना जियबे करबो ना मुहबे करबो हां जियबो ऐसे ना कि प्यार तो हो गई बा का जाने भेटाई कि ना भेटाई अब मुहबे ऐसे ना कि जाए तो आज ना भेटाई तो कहियो ना कहियो तो भेटाई नहीं ऐसे हाँ दिहल कोनो दवाई न करे लका निकले ना कुछ जाच भइले कमा मरल भूखिया पियास तब चला न सास मरल भूखिया पियास तब चला न सास अब का धर करे प्यार के रोग लग जाई तो दुनिया दुए को नाम से बोलाई लोग कही के रे छोड़ पागल हो कुछ लोग कही कि ना ना बुझा था कि भीख मांगा हो पागल की भिखारी हो हंसी कब रोई हो कब हंसे लगबो कब रोए लगबो काहे
हंसबो को जब याद पड़ी कि कैसे कैसे सटर रही जाए, कैसे कैसे भेंट भई रहे, भेंट के मिलन के मन पड़ी तो हंसे लगबो, आ जब जुदाई के बात मन पड़ी तो लगबो आंख से हर हर लोर गिरा। तो लोग थोड़े जानता कि एकरा का भइल बा, काहे हंसता काहे रोता, लोग जानी कि अरे अब के हंसत रहे अब के रोए, एकरा मतलब पगला गई। हाँ पागल की भिखारी हो, हंसी को रोवाई हो, ये दिल के बीमारी हंसी को रोवाई हो।